न मिलियो बाबा तूं मूंखे कॾहिं ॿुधायो त सुबुह खान आयो वॾो बाबा साईं सलाम वालेकुम बाबा साईं बिस्मिल्लाह बाबा साईं बिस्मिल्लाह हा जागर खाना ॻोठ वञण जो इरादो न आहे छा? वेंदुसि बाबा साईं। त पोइ कॾहिं वेंदे बाबा? बाबा हिकु ॿिनि ॾींहंनि में हली वेंदुसि। बाबा असांखे शहर खां वधीक ॻोठ में रहणु घुरिजे। जी बाबा साईं। जिन माण्हुनि असांखे वोट ॾेई हिन मंज़िल ते पहुचायो आहे उन्हनि जा बि कुझु कम थियणु घुरिजनि। बाबा साईं मां जो मतिलबु सम्झां थो। त पोइ हिते यको वठो छा थो करे बाबा? वञी ॻोठ जे माण्हुनि खे को टाइम ॾे। ठीकु आहे बाबा साईं तव्हां ख़्यालु न कयो। बाबा मां त हिते फाथो पियो आहियां। ॻोठ वञी कुझु माण्हुनि सां मिल। सुभाणे कोई ईअं न चए त चाकर खान असां वटि रहे ई कोन थो। बाबा साईं तव्हांखे अहिड़ी का शिकायत न मिलंदी, तव्हां इत्मीनान रखो। बाबा माण्हू ईअं वोट कोन था ॾियनि। जॾहिं माण्हुनि जा कम था थियनि तॾहिं इज़त थी मिले। हाणे उहो पुराणो ज़मानो न रहियो आहे। ठीकु आहे बाबा साईं। त पोइ सुभाणे कराची छॾे वञ। ठीकु आहे बाबा साईं मां सुभाणे हली वेंदुसि। प्यारा जी बाबा साईं तूं बि रहिस नंढे सां गॾिजी वञजांइ। जेको हुकुम तव्हांजो बाबा साईं।